राम राम सा, जय श्री कृष्णा। हर हर महादेव। आज मैं सावण महीना रे पहला होमवार री बात केवूं हूँ आपने, जको आप सब ध्यान लगाईने हुणजो, श्रद्धा प्रेम हुणजो, पूरी बात हुणोला, जणा आपने जरूर हैंग बात समझ में आवेला। भोलेनाथ री पूजा किदोड़ी एड़ी नी जावे। लो सा, आपे बात हरू करो रिया अबे। थे हैंग जणा हावण रा होमवार करो, जणा आ बात जरूर हुणजो। एक गांव में एक डोकरो डोकरी हेता। डोकरा रे खेत तो घणा ही हेता, बाकी डोकरो बूढ़ो हेतो, जको कोई खेती बाड़ी तो करता कोनी, बड़ी मजूरी करता ने आपरे गुजारा हलावता। ए भाई भाभी सा बैठो, कोई हुकारो तो कोनी? हाँ सा। डोकरो रोज कमाईन लावता ने रोज ही खावता। डोकरा रे घर में डोकरी रो एड़ो नेम हेतो, डोकरी हेंगो पहला वेगी उठती, हिनोन हंपाड़ा करती ने रोटियों करती, जण टेम रा स्यार रोटियों टालती अलगो। हाँ सा, एक रोटी तो महादेव जी टालती ने एक रोटी पार्वती टालती। हाँ सा, दो रोटी टालती, एक विष्णु भगवान रे ने एक लक्ष्मी माता रे, ने एक रोटी वरे काढती ब्रह्मा जी रे। हाँ सा, डोकरी हेंग रोटी टाळे पी, ने हेंग बावसी ने भोग लगाई, ने डोकरी यूं करती कि वे रोटी लेन गायों ने दे देती। हाँ सा, डोकरी कोई के महादेव जी री मोटी भगत हती, अतरी महादेव जी री सेवा पूजा करती। हाँ सा, रोज रोज डोकरी यूं करती, रोज रोटियों करती, रोज रोटियों काढे ने हेंग भगवान रे भोग लगाई ने गायों ने देती। यूं करतो करतो घणा दन वे गया। डोकरो एक दन डोकरी ने देख ली। हाँ सा, डोकरो केवे, भाग्यवान, रोज री पोस रोटियों थू काढे अलगू भगवान ने भोग लगावा ने, ये पोस रोटियों तो अपोरे एक जणा रे हेंग दन हाले। हाँ सा, अरे भाग्यवान, हैं? अरे थने ठा कोनी मैं कतरा दोरा कमाई ने लाऊं, हैं? अतरी दोरी मजूरी करूं, ने थे रोज रोज पोस पोस रोटियों टाल दो, हैं? एक जणा रे हजे जतरी रोटियों तो यूं ही गमावो थे रोज। हाँ सा, डोकरी केवे के हुणो, थे एड़ी होस मती राखो, हैं? अरे पोस रोटी मैं टाळूं नी तो अपोरे पोस रोटी हूँ कोई फर्क नी पड़े। हाँ सा, देखो, पोस रोटी काढूं मैं रोज, भगवान रे भोग लगाऊं, पछे गायों ने देऊं। देखो, अपोरे कदी धंधो वेवे, नी वेवे, धन व्यवस्था वे, नी वेवे, तो ए पोस रोटियों मैं भोग लगाऊं, जको भगवान ने ठा है कि भाई अनारे भोग वास्ते भगवान अपना आप कटनू न कटनू व्यवस्था करी वणा भोग वास्ते। हाँ सा, थे अतरी चिंता करो मती के भगवान अपन रोजी रोटी घणी दई। हाँ सा, भगवान रो भोग लगायोड़ो अपोरे कदी एड़ो नी जावे। एड़ी थे दिमाग में कोई बात राखजो मती। हाँ सा, डोकरो बोलियो, हाँ डोकरी, तू बात कह जको तो सही है, हैं? अपोरे मजूरी वई, नी वई, तो रोज महादेव जी ने भोग लगाओ जको महादेव जी अपना आप व्यवस्था करी। हाँ सा, वा सा, में डोकरो रोज मजूरी करे, ने डोकरी वा रोज रोज नेम धर्म निभावे ने हलावे गाडो। हाँ सा, यूं करतो करतो घणा दन विया। एक दन एड़ी वी के डोकरो जको बीमार वे गयो। डोकरो बीमार वियो तो वा डोकरी कियो के भाई डॉक्टर ने बुलावो, बतावणो पड़ी एनो रे कोई वियो। हाँ सा, डोकरी डॉक्टर ने बुलायो। डॉक्टर आयो ने डोकरा तबीयत बीजी देखी, देखे ने डॉक्टर कियो कि भाई अनने बासा ने 10-15 दन आराम कराईजो, कोई काम मत करा दीजो। हाँ सा, डॉक्टर तो केने गियो परो, डोकरी बैठी बैठी होस करे के मारे तो कमावण वाला ही यही से ने, 10-15 दन ने आराम करी ने बैठा रही तो मोरो गुजारो किकर हाली। हाँ सा, डोकरी बैठी बैठी मन ही मन होस करे ने महादेव जी ने याद करे के भोलेनाथ अबे तो थू है। हाँ सा, डोकरी महादेव जी हूँ प्रार्थना करे, ओ महादेव जी बावसी, हमें ये 15 दन नी कमाई, जण मारो गुजारो किकर हाली, अबे थे जाणो। हाँ सा, महादेव जी ने पार्वतो पूरे बैठा बैठा देखी रिया है। हाँ सा, पार्वतो बोलिया, महादेव जी, ए कुण है अतरो विलाप करे रिया थोरे वास्ते? हाँ सा, महादेव जी कियो, पार्वतो, आ मारी मोटी भगत है। हाँ सा, आज अण में दुख पड़ियो है, ने अबे कोई करो, तू के जी करो। हाँ सा, पार्वतो बोलिया, महादेव जी, अणी मदद तो थोने करनी ज पड़ी। हाँ सा, पार्वतो बोलिया, महादेव जी देखो मती, मदद करो नी। हाँ सा, महादेव जी कोई कीधो, ब्रह्मा जी ने बुलाया ने विष्णु जी ने बुलाया। अच्छा, विष्णु भगवान ने ब्रह्मा जी ने कियो के देखो डोकरा डोकरी अपोरा भगत है, ने आज अणा में दुख पड़ियो है तो अपन मदद करनी पड़ेला। हाँ सा, बस महादेव जी कियो के मैं जाऊँ धरती माथे नंदी ने लेने, क्योंकि डोकरा डोकरी रे खेत तो घणा ही है, जको मैं एक वाऊँ खेत। हाँ सा, विष्णु भगवान ने कियो के थे इंद्र देवता ने के ने मैं वराई जाऊँ। हाँ सा, ने ब्रह्मा जी ने कियो के थे यूं करजो के अन्नपूर्णा माता जी ने कहीजो के अणोरा खेत में घणा हारा नीपसो। हाँ सा, के तो अन्न रा ढगला वे जाणा सीजे, घणा अन्न धन रा भंडार भर जो। हाँ सा, पछे महादेव जी गया धरती माथे नंदी जी ने लेने, जको वणा ना जतरा ही भी वणा रा खेत हता डोकरा डोकरी रा हेंग खेत ववाड़ दिया। हाँ सा, महादेव जी खेत ववाड़े ने रिया, ने पछे विष्णु भगवान इंद्र भगवान ने कियो के थे यूं करो के अबे अने खेत वायोड़ा जको अणा माथे वरो होतरो वरसाद, जको बढ़िया नीपसे जियो खेती। हाँ सा, विष्णु भगवान ने कहणो वियो ने इंद्र देव तो बढ़िया जोरदार बारिश कर दी। हेंग खेतों रे माथे जको सब लीला लहर वे गया। हाँ सा, जरे जको ब्रह्मा जी कियो अन्नपूर्णा माता ने के देखो खेती वाई दी हो, वरसाद वे गयो है, हमें थे अन्नपूर्णा माता यूं करो जको बढ़िया अन्न में निपसाई जो ने अन्न धन रा भंडार भर जो। हाँ सा, के आप यूं करो के अन्न ही अन्न कर दीजो, डोकरा डोकरी री जिंदगी में खादो नी खूटनो सीजे। हाँ सा, महादेव जी डोकरा डोकरी री एड़ी मदद कीधी, जको डोकरा डोकरी रे अन्न धन घणो ही नीपसियो ने घणो ही अन्न धन रा हेंग भंडार भरीज गया। हाँ सा, डोकरा डोकरी रे खेत रे माय धोन रा ढगला लागोड़ा है। हाँ सा, जरे डोकरी बैठी बैठी होस करे के हमें मोरे कीकर वई ने मैं कोई करो। हाँ सा, होस करती करती डोकरी ने तो नींद आई जाए। नींद आवे जणे महादेव जी आवे हपना में डोकरी रे। हाँ सा, हपना में आईने महादेव जी केवे के डोकरी होस कोई करे, अरे जा थारे खेतों में देख धोन रा ढगला पड़िया है। हाँ सा, महादेव जी कियो डोकरी थारा अन्न धन रा भंडार भरिया रही है, तू होस मती कर, थारे सब मारे कृपा हूँ सब लीला लहर वेला। हाँ सा, डोकरी ने कियो डोकरी, थारे कोई कोनी संतान के तो थारे संतान ही वेला, ने थारे सब कुछ वेला, तू होस मती कर। हाँ सा, के डोकरी धबकी नींद खली पासी, डोकरी कियो डोकरा ने के देखो मने एड़ो हपनो आयो, महादेव जी मने केवे थारा खेतों में धोन रा ढगला लागोड़ा, तू जा अठे बैठी कोई होस कोई करे ने थारे हेंग वई। जको लो हालो आपे खेत में जाइन आवो। हाँ सा, डोकरो के काली खेत वाया ही कोनी तो खेत में धोन रा ढगला कठू वई। हाँ सा, डोकरी केवे के मारो महादेव आई ने मने हपना में कियो है, तो हालो तो खरी देखने आवो, फरने आवो, थे ही फरने आवो, थारी जीव हरोपो वई, पग मोकळो तो करने आवो। हाँ सा, से डोकरो डोकरी दोई जणा खेत में गया है, खेत में जाइने देखे है कि ये धोन रा एड़ा मोटा मोटा ढगला वियोड़ा डोकरा डोकरी रे, देख तो ही जीव होरो वे गयो। हाँ सा, डोकरी डोकरा तो बुलाया, ट्रैक्टर ने भराया ने लाया ने हेंग घर भरीज गो। ने डोकरा डोकरी हेंग वात रो ठाट वे गयो घर में। हाँ सा, डोकरा डोकरी दोई जणा घर आया, घर आईने राजी विया के देखो मैं केवती के मैं बावसी रे भोग वारू काढूं नी तो बावसी अपोरे कटनू व्यवस्था कर दे। देखो अपोरे घर में अन्न धन रा हेंग भंडार भरीज गया, अपोरे हेंग महादेव जी बावसी हुला कीधा। हमें यूं करो के आपे दोई जणा हालो महादेव जी रे मिंदर जाओ। ने महादेव जी दर्शन करने आवो, पूजा पाठ करने आवो। हाँ सा, पछे दोई जणा महादेव जी रे मिंदर गया है, दर्शन कीधा, महादेव जी री पूजा कीधी है, ने हाथ जोड़े ने ऊबा दोई जणा प्रार्थना करे रिया है महादेव जी। हाँ सा, जरे पुजारी आया एक नाना बालकिया ने लेने। हाँ सा, देखो सा के वो नैनो टाबरियो है, अठे मिंदर माय अने को अठे कुणी छोड़े नी गया परा। जको मारो केवा रो भाव है के अन टाबरिया ने थे ले जाओ थारे घरे ने थे हंभाळो। हाँ सा, यूं हणियो न डोकरा डोकरी जोरा राजी विया। डोकरी कियो के हुणो के नितरी अपोरे संतान है कोनी, जो अन टाबरिया ने अपोरे घरे ले लो, आपे पाळ पोस ने अने मोटो करो। हाँ सा, डोकरो कियो के वा जण ठीक है ले लो। अरे मैं तो केवूं के महादेव जी थने दीदो है। हाँ सा। दोई जणा हाथ जोड़ ने वण टाबर ने ले लियो, टाबर ने ले ने दोई जणा पुठा घरे गया। हाँ सा। घरे जाई ने मार राजी वे ने मन ही मन महादेव जी ने याद करे ने महादेव जी हूँ प्रार्थना करे के भोलेनाथ, मारी सब थे प्रार्थना सुण लियो। हाँ सा। डोकरी बोले के भाई, अपोरे भगवान नी कृपा हूँ सब वेग्यो, अन धन सब भंडार भरियो। मारी सूनी गोज हती जको ई भगवान महादेव जी आई भर दी। ने अपोरे अबे सब भगवान नी कृपा हूँ हेंग बढ़िया वेग्यो। हाँ सा। एक डोकरा डोकरी नी टूटा जड़ा सबो नी टूट जो, ने सकल नी टूट जो। हाँ सा। महादेव जी भोलेनाथ री तो लीला ही अलग ही से भाई।